कड़ै सै म्हारा? ओहो, अर दे पांडे, कड़ै गई है? ये क्यां में पड़ गई है? हद होगी भाई। हाँ माँ। क्या करे थी? ओ माँ, पढ़ूं थी मैं। हद होगी भाई, पढ़ूं सूं, पढ़ूं सूं। और भी काम होंदे होंगे घर में। माँ, काम थाम ए कर ल्यो ना। तड़के की लाग रही हूँ मैं पढ़ाई में। अच्छा। दो दिन पेपर है मेरा। फिर पेपर सै तो मैं काम कर लूँ, के बात? नौकर सूं मैं? माँ, जै यो एग्जाम क्लियर हो जाएगा ना, तो सारी प्रॉब्लम दूर हो जाएंगी। हो रही है प्रॉब्लम, घर का काम कर ले, यो गोबर बारी करना है, ठीक सै? माँ, पाछे कौन गोबर बारी करेगा? तन्नै बेरा भी है के? यूपीएससी की तैयारी करो, सबतै बड़ी पोस्ट होया करै उस पर। ए, मन्नै ना बेरा पोस्ट पास्टां का, ठीक सै? मेरे खातर तो ये पोस्ट है, घर का काम कर ले सुथरी ढाल, थोड़ा हमनै भी सांस आ जा। तो माँ, ऊँ भी तू बाहर भीतर रही जा है, चालदी फिर छोटा मोटा काम कर दे, रोटी तो मैं बणाए दूँ हूँ, बुहारी अर बर्तन ए रह जा हैं। अच्छा, के बात, शान कर मेरे ऊपर, हैं? ये दो काम करके भी, रोटी बना दी, सारा काम हो गया घर में, और किमे काम कोनी? माँ, देख, मन्नै तेरे ते बता दी है, मैं मेरी पढ़ाई पे ध्यान दूंगी। इब चाहे मन्नै मार और चाहे मन्नै छोड़। अच्छा जी, तो तेरा बाप बड़ी बड़ाई करे था तेरी, अक म्हारी छोरी नै जी सारा काम आवै है और भाज भाज काम करेगी, थमनै तो काम कै हाथ लगाण की जरूरत ए कोनी। के बात है, ईब कड़ै गए तेरे गुण? तो माँ, मेरे बाबू नै तो नू भी कही थी ब्याह तै पहले कि छोरी पढ़ाई करेगी, और ईब क्यां तै मुकरण लाग रहे हो फिर? तो फिर सब दिन पढ़ाई करण आला काम सै के, हैं? और म्हारे घर में है ना, रिवाज कोनी कि बहू बेटी नौकरी करे। तो माँ, जिब मेरे बाबू भेजा कोन्या था कि हाँ, को दिन आड़ै रह जाएगी, तैयारी कर ले, पेपर दे देगी, पाछै चल जाएगी, लेकिन थारै तो बाट ए कोन्या थी, बस नू लाग रही थी कद सीख ली आवां। तो ब्याह करना जरूरी था? ना ए भेजणी थी तो टाल कर देंदे, के बात है? छोरी कोनी थी और ब्याह ल्यावां हम तो। तो माँ, इब क्यों बहस करण लाग रही है? बहस भी मैं करण लाग रही हूँ, बहस तो तू करण लाग रही है। माँ। काम करके ना सुथरी ढाल फेर भी पढ़ सकै है, और पढ़ण नै के न्यारी है तू जद लागेगी। मन्नै कोनी बेरा पढ़ाई पुढ़ाई का, मन्नै घर का काम चाहिए बस। माँ, 1 घंटा रुक जा, बस 1 घंटा पढ़ाई करके पाछै आधा घंटे में सारा काम निपटा दूंगी मैं। अच्छा, ये बासी आंगन की बुहारी कोनी उठी सै, भांडे जूठे पड़े हैं, गाल का घर है, कोई आवै तो के देखै? तेरी पढ़ाई नै कोई ना देखै, न्यू देखेगा इनका घर का काम हो रहा सै कोनी। ठीक सै माँ, मैं करूँ। ठीक सै माँ, पहले वे भांडे रगड़ ले। सवेरे चा पी थी, जूठे पड़े सैं जब के। बस न्यू दिखै है, 2 मिनट इन्नै गई, लेके उन किताबां नै बैठ जाएगी। ले रे, जा आऊं। अरे, लगा लोगों की उल्टा आ जाऊंगा। आड़ै बैठा के बाबू? हाँ बेटा। मैं न्यू कहूं था, खेत में जाऊं मैं, वो खुला पाणी उसमें भर आऊं अपणे खेत में। वार हो रहा है, आज का वार है। बेटा, ठीक सै, जा आ तू। पर लेकिन ध्यान करिए, वो एक डोला थोड़ा सा कट रहा था, पहले उसनै कर लिए ठीक ठाक है। डोला कौन सा कट गया? अरे वो राम मेहर आला किला बराबर में नहीं लागे है। वो नीचे पड़े उसका? हाँ, हाँ। वो वाला डोला। और तो उसनै एक बार समार लिए, उसके पाछै पाणी लाइए। उन्हें भाई जवार लाई है, कदे ऐसा ना हो उसके किले में पाणी चला जा, सारी वा जवार हट जा। कोई बात कोनी बाबू, ध्यान रखूंगा मैं। और उसका नहीं सही बात सै, एक बाल्टी पाणी की ना जाण दे उसका खेत में, चिंता ना करै तू। और कोई बात ना, और बेटा चिंता तो मन्नै साचली है, तन्नै बेरा है ना, गांव का धाप का सबतै गंदा बेशरम आदमी है। राई का पहाड़ और तिल का ताड़ बनाती हाणा वार नहीं लाया करे, जब पंचायत जोड़ दिया छोटी बात के ऊपर। बाबू, तन्नै या बात मेरे ती दो तीन बार बता ली, जिद्दे तो मैं तेरे ती कही है कि उसका खेत में एक बूंद भी पाणी की ना जाण दूं मैं। बेटा ठीक सै ना, तो मैं जाणू सूं, तू बहुत समझदार बालक सै। पर फिर भी बेटा, बड्डे समझाण का फर्क होया। अच्छा न्यू बता भाई, रोटी पाणी खा ली तन्नै, के ऊं चाल पड़ा मुंह ठा के? ना, एक कोप राबड़ी का पी लिया बाबू। अरे न्यू दोपहर सी भूख लाग गई, जिद के तो तू है जी रोटी लेके, टेम हो गया इतने। ना मैं घर ना लियाऊं, मोटरसाइकिल लेके जाऊंगा, कौन सी बार लागे है? कोई बात ना बेटा, जुकर करे, न्यू कर लिए, घर ना आ जाएगा तो मेरा बेटा ताती ताती रोटी खा लेगा, मैं उड़ै लेके आऊंगा, वह सीळी हो जाएंगी, तू घर नै आ जाइए। कोई बात कोनी, फटफटी अब कौन सी बार लागे सै, किके मार के तो आड़ै ती आणा है। सही कहे भाई, तेल फूके है कि तेरा फूके है, मेरा फूके है। अच्छा न्यू बता बेटा, ना रुपये हो तो दे दूंगा, 10, 5, 50 रुपये, कटवा ले एक बार इन झाड़ झंखाड़ां नै। बाबू, आजकल का यो फैशन है, डाढ़ी सब राखें तो मन्नै भी राख राखी है। बेटा, फैशन के हो था, हैं? मेरे जितनी डाढ़ी हो रही तेरी, 23 साल तेरी उम्र सै, 43 साल का तू दिखे सै। कोई बात कोनी। के है बेटा, ढमढमा समझ में नहीं आ रहा, तड़के नै तन्नै ब्याह हो भी गा, किसे तै के दिखाऊंगा? कोई तड़के एक तो मंगलवार रह गया और फिर मावस सै, परसों कटवा आऊंगा मैं बुधवार नै, ठीक सै? ठीक सै भाई, वो बुधवार भी आओगा, घणे बुधवार जा लिए, बेरा तेरा बुधवार कद आओगा भाई? देख ले भाई, बनवारी जब छोरा गोली दे दे है, पर ठीक सै, और बालकां तै के मैं नशा पता तो कोन्या करता। अर सुलाखी औलाद हो तो एक भतेरी हो यार, 10-10 की के जरूरत सै, अपना ठीक सै, मेरी एक औलाद भतेरी। चाची, राम राम। राम राम भाई, ठीक सै मुरारी? संभाले ही भैंसां नै? और संभाले ही, पाणी पिया के आई सूं। चाची, मन्नै एक अफवाह सुणी, के सच्चाई है? के रे? न्यू कह तम आप थारी बहू नै यूपीएससी की तैयारी करवाओ हो? अरे मैं किसी तैयारी करवाऊं थी, तन्नै बेरा ए सै। मन्नै तो इन चीजां तै पहली ए नफरत सै। खामखा नै बैग ठा के सवेरे पहली जाएंगी उड़ै, मन्नै कोनी अच्छी लागै। तो तम ना करवाओ तो और कौन करवावै है? अरे नकटी हो रही सै, धक्के तै लागी रह सै। अर कहूँ तो घणी सूं, फिर मानै ही कोनी। न्यू बता के हो सै यो? चाची, इसमें बणे तो बड़े अफसर हैं, आईपीएस ले, आईएएस ले। अच्छा। बड़े अफसर बणे हैं। लेकिन एक बात बता दूं, जिनने यूपीएससी क्लियर करी है, अर वो किसे जमींदार आला का किसे टिकी की खबर कोनी सुण देता मैं। ओ, साची कह सै। ये खबर तो गेले सी, उस दिन वो फोन में देखण लाग रहा था तेरा चाचा, जिद देखी थी मन्नै, अक उसने उसका घर आला ही छोड़ दिया। साची थी या बात? साची, झूठी क्यां की सै? पहली तो थारे धोरै खर्चा लगवा ली, अर फेर दूसरे नै अपना पसंद करके बोले, मेरे तो लेवल का ए कोनी हो। न्यू मारे लात, समझ में कोनी, घोड़ा भी कोनी मारे इतनी भूंडी ढाळ लात तो। और इसमें तो खर्चा भी घणा लागता, बताऊं सै फिर तो। खर्चा तो लागै ए है। तमनै कोनी बेरा, तम थारी बहू अरे मन्नै के बेरा, वो छोरा ए करवावै सै, ये फार्म फूर्म भरवावै सै, अर के खर्चा लागै सै, हमनै तो बतावै तो कोनी कदे, अर ना ए मानै। न्यू कह माँ तन्नै के करणा सै, काम तो घर का करण लाग रही सै, अर काम तो के ए करै सै, क्यां काम का हाथ ना लगावै, न्यू कह दे सै, मैं तो तैयारी करूँ सूं। चाची, इस बात का ध्यान राखिए, कदे अपनी बहू तै भी हाथ धो लिए ना। अच्छा रे, चोखा तन्नै या बात बता दी, मेरी तो आँख खोल दी तन्नै। ना, मैं तो न्यू सोचूं थी, या आड़ै तैयारी त्यूरी करै सै और बस घर नै रह लेगी, वो गोबर बारी करणा है, क्या ना, आगे मन्नै न्यू के बेरा इतनी बड़ी वा हो सै, के होया, क्या करै, पोस्ट पास्ट। और भाई, वा ए बात सै, कहूँगी मैं छोरे नै, कोई जरूरत ना है तैयारी त्यूरी करवाण की, खामखा नै जा लाग गई और न्यू ए बण गई तो न्यू गाम में मुंह दिखाण जोगे ना रहवांगे, किते छोड़ के चली गई तो छोरे नै। चाची, कलयुग सै अर कलयुग में ये काम होंदी, सोचा ना करया करै आदमी। अर रहगी बात जो बराबर के होने दोनों, तो ये बड़ी मुश्किल तै रुकै हैं, अर ये तो धरती आसमान का फर्क हो जाएगा, फिर तो रुकै क्यां तर थी। या बात तो ठीक है भाई, म्हारा नरेंद्र तो थोड़ा ही पढ़ रहा सै, और या तो पढ़ रही सै, और भी पढ़ण लाग रही सै, और जो नौकरी लाग गई तो मेरे छोरे नै तो यार जमा ए ना जाणेगी। और किमे नहीं ना, तो मेरे लिए बात साची हो जाएगी, यूपीएससी आली बहू की सासू बण के तो देख लेगी। अरे किसी सासू सै, या तो भड़क आली ए बात होगी। सही करा मुरारी, तन्नै बता दी, मेरे तो चिंता होगी। ध्यान राखिए चाची अपना। के ध्यान राख लूं? मैं तो न्यू सोचूं थी, ये न्यू ए करै सै, किमे कोनी, और इसने तो किमे बड़ी ए बात बता दी। इस बारे में तो सोचना पड़ेगा, और सोचना के, बात ए करूंगी, न्यू तो अब काम ना चालै। सुणो के? हाँ, बोल। वो, थारे तै एक बात करनी थी। बता, कितने पैसे की जरूरत है तन्नै? ना, ना, पैसे ना चाहिए। तो शॉपिंग करनी है? ना, शॉपिंग भी ना करनी। तो? वो, मैं न्यू कहूँ थी, थारी माँ का दिमाग किसा हो रहा है? मैं सारा घर का काम भी कर दी हूँ, और फ्री टाइम में फिर अपनी पढ़ाई पूरी कर ली हूँ, लेकिन माँ है कि मन्नै एक घड़ी भी बैठण ना दे, भाषण से दे देगी, खड़ी हो ले, यो कर ले, यो कर ले, मतलब के बताऊँ बस उसने। तो एक बात बता मन्नै, तू पढ़ै ना तू, मैं तेरे साथ खड़्या हूँ। साथ तो खड़े हो, वा बात ठीक सै, पर न्यू तो देखो ना, मन्नै बेरा है, माँ नै मेरा पढ़ना पसंद कोनी। न्यू कह, घर गृहस्थी संभाल ले, यही काम आऊंगी, पढ़ाई काम ना आवे। एक बात बताऊं तन्नै, माँ पढ़ी लिखी कोनी, अनपढ़ लुगाई सै। अर रही खही एक माँ सै मेरी मान भी लेगी, बाबू की मान लेगी, लेकिन आपणे बाहर नै जावां ना, जिद बाहर नै एक की दो लगाण आली लुगाई घणी ए सै। किसे न किसे की सीख में आ जा है। मानदी होगी, ताई बाला है, रोशनी है, रुक्मणी है, हैं? राममेहर आली बहू का नाम तो के ताई का मैं जाणदा कोनी, हैं? ये इसी इसी चंपा बैठी हैं उरै, मैं कहूँ एक की दो लगाते हैं, वे भरते हैं कान, और उनकी शिकायत माँ की, माँ तन्नै कह दे छो मैं, और मैं तेरे ती कहवे करा कि माँ की एक कान तै सुण्या कर, दूसरा कान तै काढ दिया कर। बस। और दूसरी बात, एक चीज और ध्यान रखा कर तू, कोई भी काम हो ना अपना घर में, वो निपटा दिया कर, तू कहने का मौका ही ना दिया कर। मन्ने बेरा थम ये सारी बात मन्ने क्यों कहो हो, ताकि मन्ने बुरा ना लागे, माँ मेरे पै छो करे तो। माँ टाबर कोनी कि हाँ किसे की बात में आ जाएगी। माँ ने नू दिखा है कि भाई हाँ पढ़न लाग रही है, और कल ने भाई पोस्ट मिल गई तो अच्छी बात सै, घर ने सहायता मिलेगी। बेरा के है, आजकल की जो पढ़ी लिखी जनरेशन है, वा तो इस बारे में सोचा है। इब मैं पढ़ रहा हूँ, मान ले भाई बीए कर राखी, मन्ने नौकरी कोनी मिली। अब इतनी समझ मेरे में है, अगर तू पढ़ लिख के कामयाब होगी ना, कल ने अपना घरां काम आओगी नौकरी, अपनी ये पीढ़ी सुधरे सै। लेकिन माँ है पहले जमाने की, इसमें इतना दिमाग कोनी अक पढ़ाई की कीमत के है। माँ ने ना बेरा, उसका हमने बेरा है आज के दिन की पढ़ाई की के कीमत है। मन्ने कै दिन हो गए इस घर में आए, माँ ने मैं रोज की रोज समझाए जाऊँ, माँ नू करण तै नू होगा, नू करण तै नू होगा, पर माँ है कि मेरी एक सुण के तैयार ना है। कोई बात कोनी, माँ ने रोकण टोकण दे, कहण दे। आज के दिन वो ही कामयाब होया करे जो मुसीबत तै लड़े है। इब तू फिलहाल घड़ी अगर माँ तने रोके टोके है, ताने सुणे, तो तू एक किस्म की मुसीबत तै लड़े सै। इस बात ने सोच, और वे बड़े बड़े अफसर बन जाया करे, उन्हें में तै एक तू भी सै। जब ना किताब ठाऊंगी तो एग्जाम क्यूकर क्लियर होगा, नू तो बता दियो। सारा दोपहर का टाइम मिला है। के मिले है? क्यों? के मिले है टेम? मिनट में नू कह देगी, बुहारी मार रखी है तो भी नू कहेगी, ना आंधी आगी, थोड़ी सी रेत उड़गी, ले मार दे इसने। वो करके बैठूंगी इतने फेर कह देगी, ले चा बना ल्या। फेर उनके बर्तन धोए, शाम का टाइम फेर हो जाए, फेर सब्जी रोटी। मैं तो न्यू ही कहूँगा, घर में कलेश ना राखियो, माँ ने मैं समझा दूंगा, ठीक सै? तू कुछ ना कहिए ने, तू जबान ना लड़ाइए, बस अपनी जबान पर कंट्रोल रखिए थोड़ा। हाँ, मन्ने बेरा थोड़ा छो होंदी, तू कह दिया करे, सुणा दिया करे। मन्ने किमे ना कही थी, ठीक सै, जो नू रह गई ना, तो बोलना पड़ेगा। चलो कोई बात कोनी, मैं बोलने का मौका ही कोनी दूँ। इब एक काम कर, सुथरी सी चाय घूंट बना दे, फिर खेत में जाना है, पानी चलने लग रहा है, तड़के चला के आया था उसमें आज मैं भी। 12, 4 बज के 41 मिनट हो रही सै, भरे गया होगा वो। मैं चाय की पीऊंगा अभी, मैं तो जाऊँ, ठीक सै? ठीक सै। बेरा ना मेरी सासू कद समझ में आओगी। मैं कहूँ, वा तो समझ में आओ कोनी। और दुनिया किमे कह दे, उसे की मान लेगी। उनके कान बड़े काम आओ बस। हाँ, कित चले बे? मैं तो एक बार थोड़ा तासां कान्या जा के आऊँ, के बात होगी? हाँ, उड़ा तासां पे बैठे रहा करो, घर कोनी दिखे के थमने? तो इब घर ते तो लिकड़या हूँ, और मैं मेडिकल में का लिकड़या हूँ के? थमने सारी हाण मजाक क्यों होया करे, नू बता दो ना पहले। मजाक के हो गया? जा हूँ को घड़ी देखिए, 6 बज गए, तने बेरा है, घंटा बैठ के आया करूँ उड़े, मेरी हाण के सारे बैठे पावे। थोड़ा हंस बोल ल्या, मूड और ढाल का हो जा। तेरे तो माथे में सदा त्योड़ी चढ़ी ए रहे, तेरा के इलाज करूँ मैं? मेरा तो एक ही इलाज है, बता। मेरी बात सुन ल्यो। घुमा के ल्याऊँ किते? मन्ने किते पिकनिक पे जाणा ना, मेरी बात सुन ल्यो। तो के बात है? मजाक आई जा सारी हाण थमने तो। बोल तो। मैं नू कहूँ छोरा ने समझा दे, इस बहू ने समझा देगा दाव सिर। हो री है पढ़ाई पुढ़ाई, वा क्या की तैयारी करा सै वा, काम कर लेगी किमे घर का। यूपीएससी की तैयारी। किमे मन्ने कोनी बेरा, मेरे लेखा तो काला अक्षर भैंस बराबर सै। हाँ, ठीक सै, कोई ना। अरे, एक बात बता, भागवान, वा पढ़न लाग रही सै, तो तन्ने के दिक्कत सै? अगली पढ़ लिख के किमे अफसर बन जाएगी, तो तेरी ये शान बनेगी, चार लुगाइयां में तू है न्यू चौड़ी होकर चाल्या करेगी, मेरी बहू अफसर लाग रही है, मेरी बहू अफसर लाग रही है। अरे, तू क्या देखा मैं छोटी छोटी बातां में, तू अपना काम में ध्यान दे ना बावली, खा पी के मस्त रह यार, मेरे की ढाला। हाँ, मैं तो निरी काम करण की हूँ। वा बात सै, लोग साची कहवै हैं, अक तू है ना बहू का गोबर ए गेरण जोगी सै, अर गोबर ए गेर। तो भागवान, के बात होगी? तम दोए तो बीरबानी हो, कदे कोई सा काम कोई सी कर दे, कदे कोई सा काम कोई सी कर दे, न्यू घर बार चाल्या करे। अरे एक बात बता, आस पड़ोस की लुगाई है, क्यों इतनी सुण्या करे तू? इनका तो काम सै, ये तो पट्टन मारेंगी तेरे दिमाग में, ये तो भरेंगी किमे न किमे, अर तू आके घर ने राशन पानी लेके मेरे सिर पर चढ़ जाए। मैं तो किते ना थारे सिर पर चढ़ूं, बस मन्ने कह दी ना, उस छोरा ने कह दियो, हो री है भतेरी पढ़ ली बस। माँ बाप ब्याह दे ना, फिर एक ए फर्ज हो है, अक सासरा की सासू ससुरा की सेवा करो और घर का काम संभालो। तू एक बात बता ना, मैं छोरे ने कहूँ, छोरा उसने समझाओगा, तू बहू ने क्यों ना कह देती? मेरे तो जमा सिर पर सीधी गोली की ढाला हो सै वा, कह्या पाछे। बता, ये मैं के करूं, तू खुद बता। म्हारे खानदान में कोई इतना पढ़ा लिखा कोनी जितनी या बहू आ रही है, या पढ़ लिख ठीक सै, जब मेरा क्यों खामखा तू घुड़की मत ना घाल यार, मैं घुड़की कोनी घालदी, जब तक कहूँ माणस समझ ले बात ने, तो क्यों कहूँ सूं, घर की भलाई खातर कहूँ मैं। अरे तो समझ गया मैं। न्यू बता। ए देवी, समझ गया मैं, कह दूंगा इस छोरे ने, समझा देगा उसने। अर मन्ने के करना है, मन्ने बता इस कुण से बहू तै फार्म साइन करवाने हैं। मैं तो न्यू कहूँ घर में शांति रहनी चाहिए, पढ़ लेने देगी ते ठीक, अर नाटै है ते मैं कह दूंगा वो छोरा समझा देगा, अपना घर का काम धाम संभाल लेगी। और के, पर तम ठीक ठहरे यार, चार तो गिनती के माणस हो तम, आपस में एक दूसरे ने देख देख के माथे में त्योड़ी गेरी रहो। मैं तो किते माथा में त्योड़ी गेरूं ने, मेरी तो शकल इसी सै, इब इसने कड़े गेर के आऊं? भागवान, शकल की के बात करे है? तेरी शकल पे तो मर गया था मैं, जब तै तन्ने ब्याह कर लिया था। तेरी शकल में कमी के सै? तू मेरे तै बूझ ना बावली, मेरे दिल तै बूझ, मेरी आंख्यां तै देख, बेरा पट्टैगा तन्ने, तू के और की परेशान है बावली? डट जा, बुढ़ापा आ गया और गाल में खड़े सां, देख भी लिया करो किमे। तो वाए बात मैं कहण लाग रहा, गाल का घर सै, क्यां तै तू सारी इतनी खरी खरी मन्ने सुणाया करे तू। इब देख रहा, दो चार माणस ये गए आए होंगे, इन्ने सुणी कोन्या होगी। ओ तो इन्ने न्यू बेरा है अक भाई म्हारा आपस में लाड प्रेम इतना है, कदे मैं कह दूं तू सुण ले, कदे तू कह दे मैं, उन्ने न्यू के बेरा सारी बार तू कहे जा अर मैं सुणे जाऊं। अच्छा। हाँ, है ना? हाँ, मन्ने बेरा, मैं सुणाई जाऊं। ठीक देख। सै। मन्ने कही ना, उस बात पे गौर कर लियो बस। अच्छा, ठीक सै भागवान, इब जाया हूँ। हाथ क्यों जोड़ण लाग रहे हो? कोई देख। अच्छा, पां पकड़ ए भगवान। अच्छा, तो जाया हूँ। हद होगी, माणस तेरे पे न्यू करो था, मैं जाओ ए। ठीक सै, वो छोरा हो ना, जब उसतै बात कर। हाँ, मैं कह दूंगा, तू जा। हीरा ने जा। होंदा जा, पागल होंदा जा, जा। देखो, कर बुड़ बुड़ के लखा हुआ, डट जा, घर नै आऊंगा घंटा भर पाछे, देख लिए कितना देखेगी मन्ने। कसूती गर्मी होगी भाई। ओहो। अरे रिश्तेदार, राम राम जी, राम राम। टुकड़े, इतने दिन कड़े था? घरां थे। रिश्तेदार, घरां तो सब रहे हैं, लेकिन उन्ने भी कदे कदे चक्कर मार लिया करें। के करां साहब, एक्सीडेंट होया पाछे एक महीना हो गया, ना खेत में जाण पाऊँ, ना किते बाहर भीतर, बेड के ऊपर पड़्या रहूँ हूँ। अच्छा, तो ये आपकी भाणना संभालना आ गया। हाँ। लेकिन एक बात बता रिश्तेदार। के? थारी भाण सै जो इतनी तो अच्छी पढ़ी लिखी सै, अरे मेरी समझ में कोई दिन में गाम में रुक्का है उठ रहा, लाग जाएगी। हाँ, पढ़ाई तो पूरी करे है। लेकिन उसकी कोई पढ़ाई पूरी होने देगा जी तन्ने? क्यों, कौन नाटै है? और तो सारे ठीक सै, वा तेरली मौसी है ना, कसूती चिंडाल है, 24 घंटे झ्यां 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 न्यू करी जा है, वा कड़ै लागण दे थी पंजे। ना रिश्तेदार, मेरी बेबे तो न्यू कहवै थी फोन मिला के, अक भई दाऊ ठीक ठाक, दाऊ पढ़ूं हूँ। तेरी बेबे भाई घर ना बतावै, ताम नै भी कष्ट देगी के, हैं? बता कि भाई मेरे के लिए तो इसा व्यवहार हो रहा है, लेकिन भैया वा मेरी सुन, पढ़ण की तो छोड़ दे, वा तो उसका इतनी कांस राखी जा है, कलियर लुगाई है, हर एक किस्म जो वो कहा करें, छटमा होया करे, वा है। रिश्तेदार, जब इसी बात सै तो थामने आज बहुत बताई, पहला भी तो कह सको थे मेरे धोरै फोन करके। रिश्तेदार, पहली भी बता दी और मैं तो मन्ने सोच्या मैं के बेरा समझे जा, समझे जा, लेकिन सच्ची पूछो तो एक दिन तो किताबां पे तेरली भाण बैठी खाट के ऊपर और गेल तै आके चुटली पकड़ के मेरे आगै लाई है न्यू। कड़ै डोबी रिश्तेदार ताम नै भी, दाम सो ढंग का बराबर का कोनी दिखा था ना का छोरा। रिश्तेदार, या ए बात सै ना, तो मैं मौसी नै जाके पूछूंगा। पूछे तन्नै बता देगी साचली। ले भी एक दो दिन रहूंगा तो बेरा पाट जाएगा। जी दिखेगी। हाँ। अर तेरली भाण नै पूछिए, वा बता सकै है। चलो ठीक सै, चलो। और मेरी बात सुणे, तन्नै न्यू थोड़ा बहुत भी शक लाग जा ना, अपनी भाण नै गेली ले जाइए मेरे हिसाब तै तो। बात तो ठीक कहो है साहब थम, यो काम तो करना पड़ेगा। जब एकली काम करेगी ना, घेर का भी ले और घर का भी ले, वा बेचारी सब दिन नौकरानियां की ढाल काम करी जा अर अपनी पढ़ाई भी करे, और वा भी सबर कोनी, खुद आला तो अनपढ़ राखे लिया, वा पढ़े है कि बढ़न की कोशिश करे तो वा भी सबर कोनी उसका तो। न्यू ना सोचिए मैं उन्ने बिल्कुल अनपढ़ कहूँ हूँ, मान लिया पढ़ा लिखा है, लेकिन उसकी टक्कर एक जिसी थोड़ी ना सै यार। रिश्तेदार, तन्नै तो मैं समस्या में बाड़ दिया। मैं तो खुशी खुशी आया था, मखा मिल के आवां बेबे तै, तन्नै और भड़क पैदा कर दी मेरे दिमाग में। रिश्तेदार, मेरी मानो ना, तो या जिंदगी है ना, या एक समस्या सै, अर ये छोटी मोटी बात तो होंदी रहे हैं। अर मैं बताई ना, वो ढाल तरीका तो अपनाओगा ना, सब घरे घल जाएगी। चल ठीक सै साहब, मन्नै जाण दो, इजाजत दो। बिल्कुल जाओ, मैं के बिठाए के तो रुक जाएगा। आज थोड़ा सा पेट हल्का होया है। ओह। आवगी कितनी सोहनी बात। मौसी, मनीषा, मौसी, राम राम मौसी। राम राम। और मौसी ठीक सै? ठीक सां भाई, हम तो। के बात, आसंग कोनी थी मौसी? हम भाई काम करके लेटी थी, बस इतनी देर में आंख लागी थी, इतने तन्ने जगा दी। अच्छा, कड़े गए मौसोर? ते मौसा होर तो बाहर नै जा रहे सैं। और घर नै ठीक सैं के सारे? हाँ, ठीक ठाक मौसी। फिर न्यू क्यूकर आ गया चाणचक, बताई भी कोनी? मौसी, न्यू थी, एक महीना मैं तो खाट में तै उठ्या हूँ, एक्सीडेंट हो गया था मेरा, ये चोट चाट लागी थी, ऑपरेशन होया है, प्लेट घली है इसमें। तो भाई हमने के बेरा, कोई बतावे तो बेरा पाटे, अपनी बाण बाण तो बात कर ल्यो हो। बता ना, उसने कदे न्यू जिक्रा करे अक मेरे भाई कै चोट लाग रही है, फेर न्यू कह देंगे मौसी ने बेरा ना पाड़्या, बदनाम तो हम ही होणे सां। ए मौसी, फोन तो मन्ने जाणबूझ के कोनी करया, मैं खामखा पढ़ाई खुंडेगी इसकी। हाँ, ठीक कह सै, पढ़ाई ना खुंडनी चाहिए बस, और चाहे सारा काम रह जाओ। मौसी, ये पढ़ाई छोड़ने का किमे फायदा कोनी, इतना खर्चा लगा राख्या, हर्जाना ना हुआ है। ठीक है भाई, थमने तो है ना हर्जाना दिखा है, म्हारा ढूंढ ना दिखता। ए मौसी, नौकरी लाग गई ना तो ढूंढ भी बन जाएगा। अरे तन्ने क्या ना गोबर बुहारी में हाथ देने हैं, न्यू बता, ऐश करिए तू। अरे हो रही सै ऐश, जब मन्ने कह दी ना, मन्ने पसंद कोनी पढ़ाई लिखाई, म्हारा काम सै जमींदारी का, खेती बाड़ी का, अर हमने तो सदा यो ही काम करया। मन्ने कोनी अच्छे लागे सवेरे काखां में टांग के पर्स चली जा, ठीक सै? ये मेरे न्यारी लेण लाग रहा सै बाण की। ओडड़ छोरी दुनिया पढ़े है कॉलेजां में। तो छोरी पढ़े सै, बहू कोनी, ठीक सै? या इस घर की बहू सै। आई मौसी, तन्ने जिब तो न्यू कही थी, अक मैं पढ़ा लूंगी आगे जाके ने। तो मन्ने न्यू ना बेरा था, या पढ़े पढ़ेगी, काम कै भी हाथ ना लगावे। तड़के ही बैठ जा सै, किताबां ने धर किनारे, जणू तो फिर दफ्तर में आ रही सै। बता, मैं इसकै आगे नौकर की ढाल काम करी जाऊं? के बात भाई, इतनी लाडली थी ना, तो तेरा बाप एक नौकर और भेज दे इसकै गेल, वो काम करी जा रे। तो मौसी, इतना बड़ा थारा परिवार भी कोन्या, जो चार पांच जने आड़े बैठ के कुर्सी घाल के बैठे हैं, उनके स्यामी किताब लेके बैठा या। अच्छा, तन्ने तो बड़ी बाण की मेर आवे सै। अर रही परिवार की बात, जब घणा बड़ा परिवार हो ना, तो तेरी बेबे पाणी का गिलास कोनी पीवे आप तै, वो भी हमने ही पकड़ाना पड़े। क्यों, काम करेड़ा कोनी इसका, कह दे। ए मौसी, या बात बोले तू झूठ है, के काम कोनी करदी मेरी बेबे, सब किमी सीख राख्या है, सारा लखण सै इसने। अरे देख राख्या सै, कितना क लखण सै। अर मेरी बात सुण, न्यू कह सै ना, काम करे मेरी बेबे सारा। अड़े तो क्यां काम कै हाथ लगावे कोनी, अक बाप के घरां करदी होगी, तो म्हारे के काम आया भाई? बाप के घरां भी काम करया करदी, ये तो मौसी कर्मां के लेख सैं। छोरी बाप के भी काम करे और आगे जाके भी काम करे, सारी उम्र काम करदी करदी मर जा है। इस ढूंढ में तो काम करे कोनी वा, ठीक सै। अर तेरे ते भी कहना बुरा है सै, जब उसकी मेर ए भरण लाग रहा, तू शिक्षा के दे के जागा फिर? ना मौसी, हक की बात कहूंगा मैं। कह ली रे हक की बात, दिखण लाग रही सै, मेरे ही सर पर चढ़ण लाग रहा। जो बात साची कह दे तो सर के ऊपर चढ़ जा मौसी। या कौन सी साची हुई भाई, हैं? न्यू बता, जब हम नाटण लाग रहे, हमने कोनी पसंद पढ़ाई पुढ़ाई, क्यों मेरा छोरा पढ़ रहा कोनी, अर मन्ने कोनी करवाणी नौकरी। जिब्बे तो, जिब्बे तो। जिब्बे छोरा पढ़्या कोनी, बहू ने पढ़ावे कोनी। हाँ, तो कोनी पढ़ावां हम तो। जब पढ़ के ना, पढ़ के मौसी किते अफसर बन जाएगी ना, थारा नाम रोशन होगा, फलाने की बहू देख अफसर बन गई। हाँ, न्यू और कहवा दे गेली, अक लुगाई की कमाई खावै सै बस। देख्या ना। ठीक सै मौसी, तेरे गेल तो कौन मत। आई मनीषा। हाँ भाई। मैं तो आया था बेबे राजी खुशी पूछण खातर, और मौसी काढ के चप्पल मेरे सर पे खड़ी होगी। भाई, वा सारी हाण न्यू ही रहा करे, उसते कहना बेकार है। हैं? सारी हाण न्यू ही रहा करे वा, 24 घंटे न्यू ही बोली जाए वा। कुकर डटे बेबे वा घरां? भाई, बस पूछे मत ना, मन्ने तो 1 मिनट का भी सांस ना लेण दे। ये भी सारे काम करके न तेरे आगे आगे बैठी थी, इतने में तू ही आ लिया। बेबे, मेरी बात सुन, दिन में तो पढ़ने की कर दे तू टाल। मेरी सुन ले बारी, मैं बताऊंगा तन्ने, ठीक है? मेरा आँख्यां में पानी आ गया ना, मेरे ते कही जब मौसी ने, न्यू मेरे पै सुण्या कोनी गया बेबे। तो भाई, मैं सारा काम करके ना फ्री टाइम काढ के फिर किताब ठाया करूँ। इब सारा काम करके न जिब बैठी हूँ मैं किताब ठा के न, और फिर इसकै न्यू होगी। या तो न्यू चाहवै बस सारी हाण काम लागे रहे, काम लागे रहे। इसते फालतू में और के करूँ भाई? जीना हराम कर रख्या कती ए, मिनट का भी सांस ना लेण दे। न्यू कहवै है मेरे ती, सवेरे बैठा है कापी ठा के। झूठ बोले भाई। सांझ ती किमी काम करदी कोनी, बोली काम मैं करूँ हूँ। कती झूठ बोले भाई। बेबे, मेरी मान ने, सुबह तै लेके सांझ ती तू घर का काम संभाल, शाम ने सोवती आणी 2 घंटे पढ़ लिया कर, ठीक सै? भाई, तन्ने ना बेरा इसका, सारा दिन खाली बैठी रहूंगी ना, जिब कोनी बोलेगी कि क्यां तै खाली बैठी है, और न्यू दिख गया ना किताब ठा ली, और जिब्बे भूंडा मुंह कर लेगी कि इसने किताब ठाई तो ठाई, क्यूकर ठाई, काम क्यों ना कर ले खड़ी होकर न, न्यू रट लगा राखी इसने तो। पर बेबे, जीजा किमी कोनी कह मौसी ने, न्यू बता, उसने भी तो किमी कहनी चाहिए। के कहा था जीजा, बस वो न्यू ही कहा करे, एक कान तै सुन, दूसरे तै काढ दे। को दिन की बात सै, और जब भगवान ने चाहा ना तो एग्जाम क्लियर हो गया, सारां के मुंह बंद हो जाएंगे। बस तो बढ़िया है, ले जीजा तो साथ देवे है। जो जीजा न्यू कह दे, अक माँ ने कही है, कोनी पढ़ना तो कोनी पढ़ना, फिर के कर लेंगे बेबे? या बात भी है भाई, पर कोई बात कोनी। Our new बता, तू किमे काम आया था के? हाँ, मैं तो न्यू पूछणा आया था, माँ तू दाऊ कितना पढ़े है, किस तरह पढ़े है, भाई ठीक सै कि नहीं सै? ना, ठीक सूं भाई मैं। अर वो तो जीजा बैठा होगा बाहर, मिल आ उनते इतने। बाहर ने तो मन्ने कोई ना देख्या। जा रहे होंगे किते बाहर भीतर जा रहे होंगे। वो ना है कि इनकी परले की बैठक, हाँ। इनमें बैठ जाया करें को बार हुक्का का पीण खातर। चल फिर मैं उन्हें के जा आऊँ हूँ। हाँ, ठीक सै भाई, जा आ। ठीक सै। पढ़ लूँ इतने, पाछे तो काम करना ही है। के बात है, कर लिया काम को माँ जी? ओहो, पूछा तो इस ढाल सै जणू तो काम करवावैगा। माँ जी तो उस बंदड़ी ने कहनी चाहिए, हैं? कहवै सै तू। के बात, उसके बांडे का काम भी करेगा के? काम करण ने क्यों रहा कि मैं करण का तो ले कर दूंगा, मन्ने शर्म थोड़ी आवे काम करदे ने। काम करूँ मैं हूँ, कौन से दिन काम तै घटे, नू बता एक बार तू। अच्छा, तो हाँ। गोबर गेर के आणा, घेर में जा गेर आ। देख माँ, कोई ढंग सरा काम बताया करे, नू कोनी या कि मैं भी दिमाग में आ गया, वो एक काम बता दिया। तो काम भी ढंग का होया करे। लुगाइयां के तो ये काम सै, रोटी पोणा, गोबर गेरना, बारी काढना, पाणी ल्याणा, लत्ते धोणे। हाँ तो माँ, मर्द माणसां के भी काम सुण ले, फिर तन्ने बेरा हो तो। खेती करना, पाणी लगाणा, फसल काटना, ट्रैक्टर आला तै बात करनी, को बाहर भीतर का काम करना, को काण मुकाण में जाना, ये काम हम करां सां फिर, इसमें कौन सी बात आगी? म्हारले काम तो हम ही कर लिया करो फिर। तो ये बात तेरी बंदड़ी ने समझाया करे, मन्ने ना समझावे। उसने तो समझा रखी हो, किस चीज ने नाटे है। तेरी उसके ऊपर आँख क्यों बळे है? मन्ने बेरा किस चीज के ऊपर आँख बळे तेरी, आग न्यू बळे है तेरी, अक भाई वो पढ़े क्यों है अर हम उसने पढ़ावां क्यों हां? फिर ठीक कहूँ हूँ, गलत थोड़ी है, पर थमने मेरी बात बाबू बेट्यां ने गलत लागे सै। हाँ तो माँ, गलत साच्ची लागे सै। जब तू सही बात करे, दो बात ढंग की बतावे, दो बात ढंग की करे, तो हम उस बात ने गलत ना बतावां। अरे एक बात और, ये थोड़ा काम कूम की दाब उसके ऊपर कम दिए, उसका पेपर लो आवे सै, उसने तैयारी कर लेने दे। अच्छा। हाँ। मेरी बात सुन ले रे, मन्ने कोनी बेरा पेपर पेपर का तो, मन्ने तो घर का काम पहली चाहिए है, वा चाहे किसे टाइम करो, काम जरूरी सै। मेरी बात सुन, तो मिल बांट के कर लियो। अक कदे सारा ही काम उसके ऊपर थोप देना, कि जिद्दी के मारी अक तू कर सारा काम, जुकर काम पहला करया करदी तू, मिल बांट के नू ही काम कर लिए। एक बात बता, हैं? हाँ। तू मन्ने ही जाम राख्या सै के, हैं? और किसने जाम्या था? माँ तो तू है मेरी। मन्ने तो ना लागे मैं तेरी माँ सूं, हैं? इस बात ने मैं समझूं, तू ना समझता। और मैं सूं इसकी माँ, तू बाप सै इसका। अरे के हो गया, 24-25 घंटे थारे घर में दंगा लड़न की आवाज आए जा है, के करे हो, के बात है? बात या है बाबू, मैं न्यू समझाणा लग रहा हूँ, अक माँ थारो उसने बोड़िया ने काम कूम की कम कही हो, उसका पेपर लो आ गया, मैं टूट के पड़ा है बाबू। भागवान, वो पढ़ाई तीनों पकड़ रही है तू, छोड़ हाँ? नहीं दे। ले हेर तेरी है ना, ये पढ़ाई का चौगरदे का सुई उड़े जा अटके है। इस बहू तै न्यारी और कोई बात भी आवे तने, के बात होगी? 1.5 महीना पाछे इसके पेपर सै, दे देवा कर नक्की होगी, पास हो चाहे फेल हो, शामी आ जाएगा साबत साल का, इसने जो कुछ करया सै कर लेने दे, 1-1.5 महीने की बात सै। 1-1.5 महीना तो ऐसा लागे सै अक इस घर में बहू मैं आ रही सूं, वा मेरी सासू सै, मेरी मेर तो बाबू बेटे ने कौन सा ने कोनी आंदी। भागवान, तेरी मेर क्यों ना आंदी? तेरी मेर आण तो लाग रही। या कौन सी मेर सै? काम सारा मैं कर ल्यूं, वा बंदड़ी खाट पे बैठी रहेगी। एक बात भगवान, तू मन्ने एक बात बता, यो इतना पैसा लाग लिया इसके एडमिशन के ऊपर, ट्यूशन के ऊपर, किताबां के ऊपर, यो सारा रुपया ये बेरा ही पट जाएगा। अब भाई के है, के रिजल्ट आवेगा, उसके पाछे, पाछे की पाछे देखांगे। बेरा के पाटे था, बेरा तो पाट रहा सै, या कोन्या पास होवे, अर जो खर्चा लाग रहा है ना, वो न्यू एक खत्ती में जाणा है, अर थारा बाबू बेटा का बहम भी लिकड़ जाएगा। तो म्हारा बहम तो मिट लेण दे, म्हारा बहम मिटा नहीं, तू खामखा लाग गई। तू एक बार डट जा, 1-1.5 महीने की बात सै, रुपया तेरा ना लाग रहा, तेरी कमाई कोनी लाग रही, घर तै तू नहीं लेके आई थी, इस घर का रुपया मेरा है, छोरे का कमाया और ओ लाग रहा है। अच्छा। अब म्हारा है जब मैं ना होता, तेरी क्या तो खाल जलन लाग रही है भागवान। तो इसका मतलब यो हो कि मेरा यो घर है कोन्या? तो तेरा घर सै, तेरा घर। कड़ै सै, कह दी रे तेरा रुपया ना और किमी ना, मैं भाज के पड़ रही हूँ। न्यू बता दे खसम, मैं तेरे ब्याही आ रही सूं के? तो मैं तो एक बात बता, मैं तो 1-1.5 लाख रुपए तेरे पे ला दूंगा, तू भर दे फार्म यूपीएससी का, मैं तो तन्ने भी कोना नाटता। मेरी बात सुन, क्यों कलेश करे तू? अपने बैठ, मैं हुक्का की आग बनाऊं तेरे खातर। इसने तो भाई कोर्स कर रखा है उलाहणा में। हाँ। और तेज बोलण में, दंगालण में, टाडण में, अपनी बात दूसरे के सर पे गेरण में, दूसरे की बात ना मानण में, अपनी मनवावण में, घर में सारी बार 24 में तै 25 घंटे दंगालण में, पड़ोसियां ती तमाशे दिखावण में। अरे म्हारा सांस चढ़ गए रे। हाय, पाणी ला दे भगवान थोड़ा सा। क्यों? क्या खातर ल्या दूं पाणी? नहीं, नहीं यार। मेरे में तो सारी ये कमी है। डट जाएगी माँ। तो अपनी बना और खाओ, मैं भी काम ना करूँ तो फिर। बाबू, बात हुई। मेरे ब्याह नहीं आ रही। कोनी आ रही, तन्ने तो ऐसे लखण कर राखे सैं किमे। छोरा। हाँ, ये देख के सुथरी बात करेगा, मन्ने बेरा सै सुआली का डाले। फिर मन ऊंटा डे है, मेरे तै प्यार बहुत करे, बूझ ले ना। कोन्या करती, तू घणा ना प्यार करे मेरे तै। खामा की सूं। खामा की सूं। सच्ची, सच बताइए। करे है ना? माणस टिक जा, कदे तो मजाक ना करया करे, छोड़ दिया कर इन मजाकां ने। मेरी माँ अनपढ़ सै, आप ही दोनों बाबू ठहरे वेल एजुकेटेड बंदे, तो आपने तो समझ कसर ए कोनी मेरा बेटा, जा ना पिलसणी आला गूठा टेक के आओ तेरा बाप भी। हाँ, सही कहे, देख ले। हाँ। पांचवीं फेल सूं मैं भी। तू मन्ने कड़े पढ़ा लिखा बतावै है? जा, पाणी लिया। शुक्र सै ना पढ़्या। जा, पाणी लिया। हाँ, पी ले गंगा जल, इब ले आऊंगी। हाँ, जा लिया। के बात, अच्छी बड़ी ताजा हवा खाओ तू आड़े बैठी बैठी है, के सीळी हवा चलण लाग रही, जी सा लागे है। जिद्दे ऊपर आई बैठी थी के? हाँ। मैं तन्ने सारा नीचे टोह्या, तेरी कसम 1 घंटा लग गया टोण टोण में। मैं कह रहा कौन से संदूक नीचे बड़ रही होगी। बस न्यूए। न्यूए के? थोड़ी सी भड़क सी हो रही थी तो ऊपर आके बैठ गई। हाँ तो किमे तो ऊंची बोल पड़े, मेरे कानां में आवाज पड़ जाए, तू तो कती मन मन में बोले है। हाँ तो के बोलूं? जो बोलूं वो सुणो हो थम ही? अर थारी माँ सुणे है? सुणदा क्यों कोनी? नू तो आज तक तेरी बात कौन सी टाली मन्ने? जे तू नू कह तू या बात टाले मेरी। कै दिन हो गए थे। चल ठीक है, कोई बात कोनी, चाल रही थी भाई। माँ बोलण लाग री थी, मैं सुणूं थी, लेकिन इब तू नू देखो पेपर सिर पै आ लिया। ये भी नू एक आस राखे है। कोई दिन चुप हो जाएगी, किमे चल जाएगा इसका? शायद घट जाएगा माँ का वजन। जिद्दे इतनी बोल रहा, जब बोलना छोड़ देगी ना तो वजन घट जाएगा माँ का, समझ नहीं रही तू। अरे मेरी बात सुन, कोई बात कोनी, कितने दिन रह गए पेपर के? 10 एक दिन पाछे पेपर है। 10 एक दिन पाछे है, तो कोई बात कोनी, मेरी बात सुन, तन्ने 6 महीने काट दिए, ये 10 दिन कोनी लिकड़े, ये 10 दिन और तैयारी कर ले, ले चाल पड़ांगे पेपर देण, तो आप ही चालना, माँ थोड़ी चाल रही छेती, मैं लेके चालूंगा तन्ने। इस हिसाब तै माँ बात करया करे ना मेरे तै, मन्ने तो ना लगता माँ मन्ने पेपर देण जाण देगी। वा तो बस घर तै बाहर ना जाण दे। नोएडा तो कितनी दूर है, उड़े सेंटर आ रहा है, जाण देगी? तन्ने माँ तै कोई सवाल जवाब करण की जरूरत कोनी। अगर कोई सवाल जवाब होगा ना तो मैं करूँगा, तन्ने मैं लेके चालूँगा। बस रहण दो, मेरे आगे बोल जाणो थम, थारी माँ का आगे सांस ना पाटे थारा। कोई बात कोनी ना, इतनी थोड़ी देर पहला माँ सुणावे थी, इब तेरी सुण ल्यूँगा। कोई देर बाद सांझे सी बाबू सुणा देगा, उसकी सुण जांगा। अर मेरा तो नू ही पेट भर जाएगा, सो जांगा। तड़के ही फेर उठ लियो, तड़के ही फेर तीनों जने शुरू हो जियो। मेरी कोई ना सुणियो, सबकी मैं सुणी जा। तो मैं तो हक की बात कहण लाग रही, इसमें गलत के है, नू तो बता दो। 6 महीने काट दिए माँ ने, 10 दिन कौन चुप रह सकेगी इब? रह जाएगी। रह जाएगी? क्यूकर रह जाएगी? मन्ने कह दी थी माँ ती। हाँ, नू मान दियो ना, तो फिर कद के समझ जा यार। पत्थर दिल है वा उसका, किमे फर्क ना पड़े। मेरी बात सुन, पहला तो नू बता, तन्ने किस चीज की जरूरत है? पीसे की जरूरत है, शॉपिंग की जरूरत है? जिद्दे तू इतना मुंह चढ़ाया करे मेरे तै, जब तन्ने किमे खरीदना हो। ठीक सै, मैं बस नू कहूँ हूँ, 10 दिन खातर माँ ने शांत कर दो, के तो मामा के भेज दो, के किते और भेज दो। चल ठीक है, बुआ के भेज दूंगा। और बता। बस, और कुछ ना चाहिए। बाबू ने भी कह दूंगा, बाबू भी जाया होगा छेती 2-4 दिन। और बता। बाबू तो बेचारा किमे कहे कोनी, बाबू तो मेरी हाँ, तो फिर बाबू भी अपनी भाण तै फेट्या होगा। ठीक सै, ज्यूकर तन्ने सही लागा। ज्यूकर तन्ने सही लागा। सही है तो ना लागा, हमने किमे लागा सही। ये छाट के धरे थे ना, तो नुए पड़े सैं। चाची, राम राम। राम राम भाई मुरारी, आ जा। अच्छा काम टोह री किमे? के करूँ तो, मैं कहा इन्हें साफ कर दूंगी, तो डांगरां का दलिया दलिया जागा। यानी कि बन गई ना नौकरानी फिर बहू का आगे। वा तो भाई बणे रही हूँ, कह ले तू भी। मैं क्यों कह ल्यूँ? गई ना आज पेपर देण ने। हाँ, न्यू बता, तू मेरे तै बतलाण आया है अक जले पर नमक छिड़कण आया है? बातें करण आया हूँ, तेरे दुखां ने देख के तो आया हूँ। देख, साचली बात तो कही जाएगी। कह ले भाई तू भी, मैं तो सारयां की सुणन लाग रही हूँ, उड़े तेरी भी सुण ल्यूँगी, किमे फर्क ना पड़े, चढ़े तो तू भी सेक ले। चाची, गलत बात है तेरी, तन्ने कर्म करे न देश थी, क्यों पढ़ण दे थी, क्यों वो करण दे थी, क्यों पेपर में जाण दे थी? अपना घर बसावर, काम का लगावर, आंधी ठाल दे दी, तन्ने आगा आगा काम करी जा। अरे मेरी कौन मानै सै, मेरी के चालै सै घर में, हैं? एक जणा मेर लेणी हो तो भी सध ज्या, नी ना तो टिंगर उसकी मेर ली जा है, अर नी ना तेरा चाचा, कौन सा ए कम कोनी, मैं एकली के कर ल्यूं? ना चाची, या गलत बात। तू अपने पैरां पै होंदी ना, के मजाल उसकी पेपर देण चली जा। भाई, मन्नै तो सारे बाणे बजा लिए, फिर मेरी तो चाली कोनी, गई तो इब जाण दे, मैं कर भी के सकूं हूँ। चाची, बात सुन, पहली तो तन्नै तेरी सासू का आगा काम करया, ईब तेरा छोरे की बहू आगा करै है, फेर उसका बाळक हो जाए, उसकी बहू आगा करिए, नौकरानी ए बणी रहेगी, कदे महारानी बणेगी? या बात तो भाई मुरारी तू जमा सही कहण लाग रह्या। ठीक है, मैं तो है ना इस घर में बस काम ए करण खातर हूँ, ना कोई ना बूझै मन्नै तो, नहीं तो न्यू लगा ले, बाळक हो तो उसका सहारा भी बैठ जाऊं, फेर ना क्यां कर्म की कोनी। पड़ोसियां का देख पोता पोती खेलण लाग रहे सै, ये रुक्के मारदे सुणै, मेरा भी जी बळी जा, फेर करूं के? वा ए बात सै, हमने तो एक बरगद का पेड़ ल्या के गाड़ लिया घर में। चाची, थोड़ी कोन समझाई थी तू मन्नै टाइम पे। अरे इब तो खेत नै चिड़िया चुग गी अर उड़ ली, इब गेल तै ललकारा मारे तै किम्मे कोनी हो। आज पेपर देण जा रही है, काल नै लाग गी तो जमा ए ना बसण देगी मन्नै तो या। बसण कौन देगी, थारा घर ना रुकेगी जिब तो बसोगे। ठीक है भाई, या बात तो मन्नै सोची ए कोन्या, मेरा दिमाग तै लिकड़ रही थी। मन्नै तो इब डर लागण लग गया इस बहू तै। मैं तो न्यू कहूँ भगवान, या नौकरी ना लागे बस। चाची, मन्नै तो जिद भी समझाई थी अर अपणा दिमाग में बिठा ले इन बातां नै। अरे चाची, घणी गावड़ी गार हो है, मैं छक लिया तन्नै समझा समझा के, अर अपणा काम निपटा ले, ना तेरी बहू राणी आके तेरे सर पे चढ़ेगी। कहो तो मुरारी साची ए सै, नौकरी लाग गई तो मैं जमा ए नौकर बण जांगी। अर जै वा इस घर में ना ए रही तो फेर जमा ए बेइज्जती के काम, अर छोरे का ढूंढ भी उजड़ ज्यागा। बस वा नौकरी ना लागणी चाहिए, मैं तो बस या ही प्रार्थना करूँ भगवान तै। हाँ माँ, ये पीपा नै काट के चून खातर पीपा बणा देंगे, वो फूट रहा है, खाण खातर घालां हां। इतना काट के इसका आधा का ढक्कन लगवा लेंगे, कोनी है? और ये जो छोटी सी तेल की पीपी है ना यार, इसमें इंदर! हाँ बाबू। भागवान है, न्यू क्यां बैठी है? हैं? न्यू चुपचाप ना बैठे, देख, देख बहू का रिजल्ट आ लिया, अफसर बन गई अपनी बहू। एएसपी लाग ली, एएसपी, असिस्टेंट। हाँ, सुपरिटेंडेंट पुलिस लाग गई। देख। ओए। के बात होगी भागवान, देख मैं क्या बोलण लाग रहा, असिस्टेंट सब के बोले रे, ना मैं तो पढ़्या लिख्या भी कोन्या। असिस्टेंट। आईएएस है बाबू। आईएएस कोन्या, आईपीएस है। हाँ, वो है। हाँ, सुपरिटेंडेंट कह रहा ना, सुपरिटेंडेंट लाग गई, देख अफसरनी होगी। के बात होगी? देख, अरे जिले का मालिक होया करे आईपीएस अफसर है, अर आईपीएस अफसर लाग गई तेरी बहू, अर जिले की मालिक सै वा। माँ का यकीन कोनी हो रहा। और एक बार फेर दिखा, फेर दिखा फोटो। ए ले, बड़ा करके दिखाऊं फोटो। देख। देख, या कौन सै? या अपनी बहू होगी। माँ का यकीन कोनी रे, भी फोटो देखे पाछा भी। हाँ, देख आँख भी ना झपकांती। साची लागी के? हम्बे, साची लागी। देखा, मैं तेरे तै कह्या करता ना, कि एक दिन म्हारी बहू पढ़ लिख के जरूर अफसर लागेगी। अर देख ले, जितना भी रुपया लाया था ना, म्हारी बहू नै ना मेहनत कर कर के, कर कर के अपने दीदे फोड़ के रात नै 2:30-2:30, 3-3 बजे ती इनकी लाइट चसी जाया करती। मखा पढ़न लाग रही है, तड़के सारा काम निपटा के जब जाया करती, आंते सारा काम निपटा कर फेर पढ़न बैठ जाती। देख, यो म्हारा तेरा, ये भाई का त्याग और उसकी मेहनत देख रंग ल्याई। ठीक हो या बात तो। मन्नै कहूँ माँ, न्यू आँख फोड़ ली थी किताबां आगै, न्यू आँख फोड़ ली थी। मैं तो न्यू सोच्या करती, यो खर्चा लागण लाग रहा है ना, कदे न्यू ही चल्या जा, खामखा नै नौकरी ना लागे। ना, ना, सारा पूरा हो जाएगा, मैं न्यू कहूँ, कम तै कम भी न्यू मान ले माँ, 1,85,000 तो भी नई सैलरी पाओगी। हाँ। इतनी? हाँ, घणी घाट बात कर दे, 1.65 पा जाएगी। इतना पैसा तो हमने इसकी पढ़ाई पर लाया भी कोना, उसतै फालतू तो एक महीने में देड़ पड़ेगी, अर आए महीने पढ़्या करेगी, अर प्रमोशन होंगे। 2 तै 4, 4 तै 5 लाख, 10 लाख, फेर ना कितने रुपये कमाओगी म्हारी बहू। अर तन्ने कौन सा न्यू थोड़ी ना जानबूझ के तू इसकी टांग खींचा थी। भाई, तेरी माँ इसी है, रावली भोली सी, इसने भाई शुरू दिन तै देख, यो घर बण्या ना, भाई न्यू कहा करती, मजदूर भी एक घाट ला ले, चाहे मैं करूंगी काम, एक एक ईंट ने ठा ठा के। और जब इसने सार ला राखे हैं, तो भाई इसने इस घर को देखते हुए जब इसने न्यू कही थी, कदे पैसा बेरा ना चली, ना तो तेरी एक बात बताऊं? नहीं है। तो मेरी बात मानो तो बाबू, इस घर में तेरी अर मेरी माँ की पसीने की बदबू आण लाग रही है बाबू। अरे बदबू नहीं, महकार होया करै वा, ओ निरभाग। खुशी का टाइम सै, तू क्यों रोण लाग रहा सै बे? वाह यार, सपना हर रोज आवे बाबू। यो तने बेरा सै ना भागवान किसा है, यो नीच माणस है ना।